आकिब आशिक हुसैन दौर के गुजारिश कंदसि अची पंहिंजी तकरीर पेश करे। न कोई कुछ बस खुशियों हुजन, बस प्यार हुजन, बस प्यार हुजन। आम शुरू करण जो पाचे रहदा जो कोई दिन में जान जो मालिक है। मुझे नाला आकिब है। आज मुझी तकरीर जो मौजू है मुझी प्यारी सिंध। जनाब सदर सिंध उहा अज़ीम धरती है जेका सॼी दुनिया में अमन ऐं प्यार जो पैगाम ॾिए थी। सिंध सूफ़ी माण्हुनि जी सिंध आहे। हिन सिंध अमर जी मिट्टी जी ज़री ज़री स्वान चांदी ऐं हीरनि जी चमक जा आसार नज़र अचनि था। पर केतिरे उस्ताद जी ॻाल्हि कुझु कतार फिशानी तइलीम तरक़ी जा दुश्मन थी पिया आहिनि। आउं इन गद्दारनि खे ॿुधाइणु चाहियां न त मां पंहिंजे मक़सद में कामयाब छा ई न थींदा। तॾहिं तव्हां जहिड़ा गद्दार पैदा थिया उते होशू ऐं दोदे चङियूं हस्तियूं पैदा थियूं। ॿुधाइणु चाहियां जबर जेॾो कर जाबर झुकण वारा असीं न आहियूं। कदम लॻाए जिते पोइ हटण वारा असीं न आहियूं। असीं पुख़्तनि पाणनि सां मथो हणंदे मरी वेंदे हटे वञ होद पंहिंजे तां हटण वारा असीं न आहियूं।